देखा कनिया देखा ये काला दान दहेज ना दान दहेज तरसत ये नु तरसत ये कैसे तो सास के प्यार तनी पैती या तनी मिली वही से कनिया छोड़िए तो हम देबे ना करम उनका के आ एगो अंडा मन दिह बनावा तनी झट दे आ पट दे तू खा ठीक ना। देखो ना हमारा लागेला लुकवा के केनियो से खा लेवेले मम्मी जी रखाला ना तो टाही में रहेले लुकवा के खा लेवेले कतनो तोप के रखेला दी। अच्छा अच्छा सहारा के तो कहम अपना घर में ड्रेसिंग में धर तो झट दुखी का कहलू मम्मी जी हमारा घर में ना रही हमारा मीट मछली के घर हो जाए पलंग हो जाए। हां बताओ तो आसान हो जाई जी मैं पीछे के पड़ जाई सब कुछ कनी हटी हम बनावत न तो रौरे बनावत नहीं बैठ माने तू बनाइबू हम बनावत नहीं हमरा हाथ के तू खा तबे नु कहबू तो हां सास हमारे एक पिसबाई जेबू तो अपना गांव में बड़ाइयो करबू। अरे हम बड़ाई ऐसे ही कर ले मम्मी जी फोने पर हम कही ना कि माई रे तोरा ले बेसी हमरा के हमर सास माने ली हमर तन के तोर कमी महसूस ना होला त माई हमर कहले हां रे ऐसे नु हमरा के भुला गइल बड़ी जाके इहे होखे के चाहिए कनिया अभी ना तो ससुरा में जा त माई ले हतनी हतनी बात के लहरियावत रह कहत रह जानलू सब का जी जानत नहीं मम्मी जी हम पहले नु अगला जन्म में लागत नु कि कोनो बढ़िया पुण्य कइले रहनी तबे रे सास हमरा के मिलल बा आजाद का बहु जिंदगी में अगर सास समझ जती है हमार बेटी ही है आय तो पतोहियो समझती है हमार माई है तो लड़ाई झगड़ा कबो ना होई तब का जी लेकिन अभी ना तो सास बोल देलो दुगो बात तो पतोही मुंह लटकाले पतोही कुछ बोल दो तो सास मुंह लटक तो ऐसे चली घर ना ना नु चली हम तारा बात के तो नमक के ना मानी ना लेकिन हो खिलवाड़िया के कने कुछ कहो करा के देखी ना त हमर जीवे जड़ जाला भिखारावा के बेटी के कहलसन त हाई देम हाउ देम आ कुछो ना कंगालवा देलसन कुछो ना देलसन कनिया जान तो देखी ना कातना सान गुमान में रहेले बुझाले कि कातना एथु वाली भी धन वाली घर के भी है रौरो तो दे देतन निमन निमन साड़ी लुगा पहने खाती हम का देतन हम देतानी हो नतिया उ नु हमर बेटवा न होसन बा हाय देखनी एबरा खूब सुघर साड़ी हरियर पहन ले बिया मारला हदार ओकरा त गिर के नौ के नु रहे के चाहिए जी मम्मी जी आय अच्छे पहनले बिया लहादार त रुकन हम पूछत न केवना भतैयारो का रखले बैस केवना भतार खातिर पहन के घूमत रे हमरा उ सोहाली ना जन्नी हम ओई घड़ी छिप काटत रही लेकिन कजन कारण सबके लौकल ओकरा अरे अरे बूढ़ा कोका ना नतिया कहत त हाथी चुकी बिया चुनौती में के कनिया बिया चुनौती में के हमनी के घर में सब कोई लाम लहकार बटे बताई त एगो हाथी चुकी भंटनियन कजन काहे के लिया दिहनी जा ना ओकर भंटा पसंद रहे छोड़ी जाए दी टेंशन मत करी बनाई ना तो जानता नहीं नु खाना बनावत खन खराब आदमी के नाम लेम नु तो खाना खराब हो जाला ई त बात ठीक कहत कनिया खाना कबो बनाओ तो टेंशन में मत बनाओ हां टेंशन में ना बनावे के चाहिए अपन फ्री माइंड से बनाइबू तो फ्री माइंड से खाना नीमन ओकर भाइयो बाप नहीं खसनावत जी लिया जाए खाती कि जाके 6 महीना साल भर नीमन करम क कइल होई तब न नीमन करम क कइता देख ल आइले देखली ना अच्छा देखली तोरा के कहलस हाई लुगा पहने करे कोनो पर्सन धक दागिए तो दे तोर भातरा देले बरे तोर बापावा अनहरा देले बा कंपटीशन में बिया देआदी में बिया कि हम लोग के देखा देखे हम कर मिलल बा तो पहने बिया तोरा का मिलल बा मारा बच्ची का छिना टमाटर अच्छी टमाटर सब्जी टमाटर के बताए ने मम्मी जी का कैसे खाई नून सारी भात खा नहीं होतात नून संग खा ना खइबू मलगोपा अंडा लेबू बा मुंह चुतर फल के मुंह बा खइबू किन के मंगा लो नैया से कोई दिन तो खियाओ कर देख ली रोवन गिरा के आ गइल बोले लागल रोवन गिरा के जा दाग दे कातना बोलत है बुझाइल खिलवाड़ी कह के सत्ता भत्तारो के तना फैशन में पहले तो रहती एकरा के देख के त हमर खूने में खौल जातटे एकर पैसा फैशन रुकन हम झारत तनी ना रुक जा तनी खाना बना के तरह के खिया लेबे तो देखा एकर पैसे ना अभी ले जाके नु आ मम्मी जी एगो बात जाननी हो बर्तन में जानी तो फिर से बात आते त नो पढ़ाई ले बिया अब वही नो से काम करके खिया के बताई बीमारी फैली कि ना फैली नो ओकर धक नो है का कला हो पिल्ला साल धक कबार तनी कबारी तबे जुड़ई खेलो ना हीरोइन बना तनी बुझाता कि जवान मसाला लिए ना हां ले आ जा ठीक बा लेके आवत बताओ हो कौनी अनुमैया के बियाहवा से पहले करे माई झूठो कई घर में कोना महतनी बालू बन के रखले बड़े बहरी फेंक बिक दे तू तो घर में कंजास के रखले रहेले इतने हम तो नीला दे तनी पोखरा में से मटिया है पर डाल के लिप देम तन के पीट देम त ऐसे होई जे कतनो लिपा त ओई दिन लिपनी तिलकवे के दिन आ फिर आई छूट छट गई मैयावा का त अपना से बुझाए के ठिकाने नहीं खे
का कहल जाओ इतना हमरा घर के खिस्सा कहानी कनी खराब को रखले वैसन के हमरा तो कहले कहात नहीं है कहला बिन रहल जात नहीं के बताओ हो दान दहेज खाए के दे टुए माई नहीं के सोचत कि हमहू एगो कर लई कि बनी हमार बियाह शादी कइले बियाह हमार ससुरबा के हमरा के बार बार मारसन पीटसन मांगसन त कैसन लागी ना त अपना नहीं सोचतिया अब भइयो के नहीं के बुझात भौजियो के नहीं के बुझात बुझाता के बड़की भौजी ओकरा खातिर रानी महारानी हो गइल बाड़ी सुबह कहां गु रहो भैया अरे इधर ही दरनिया सुता रही काहे हो तारा नहन और मेहरारू ताराल बिन नहन और कनिया बाड़ी तारा घर में नींद नहीं लागत तमाम जरूरी बा कि घर में नींद लागी हैं काहे तो जरूरी हनिए नहीं के हो एक से बात करू तारा सुनो अपना से नहीं के बेटा के करा सहारा है जी आइल बड़ी तोहरे सहारा नहीं जी आइल बड़ी कहाँ? यान हो के सहारा है जी आइल बड़ी क्या मैं दिन रात के सुता रहम त माने हमारा सारा आइल बड़ी हां ना सुता तो नहीं आइल तो हनियो के बात कैसे करे देखो सब भैया बचिया मोटे पतरे हम कह तनी ना कि पैसा कौड़ी कोनो खाए पिए के ना देवेला दान दहेज खाए के ना देवेला पैसा तो हाथ के मैल हो आज बा काल चल जाई हैं तो मोबाइल होई जेकरा खातिर होई मोबाइल हमनी तो मोबाइल नहीं खे पैसा के कैसे इस्तेमाल करब हमनी जरा तो बहुत बढ़िया तरीका ले जा तारा ले बेसी के जना तटे दादा करे के कल 10 कोस पैदल गोल बात बराबर पटवे करो चला। जौन करे के बा शादी ब्याह लेकिन देख लो वो कोई के बेटिए टाटी बड़ी आइल बड़ी तो ऐसे मत कर कि उनकरा अफसोस हो के जी बियाह शादी कइले पर माई के देखा तो ना कैसे ओकर रवैया बदल गए बड़की भौजी लागत कर खातिर रानी महारानी भइल बड़ी तो माई हैं? माई छोटकी के लागत एकदम लात पर धक रखले बड़ी माई एक तरह से ठीक ठाक करती है कौन जायज नहीं करत नाजायज नहीं करत जायजे करती है वो ऐसे साला दूसरा से कर्जा लिया के तब जाके बियाह शादी करनी जा इतना पैसा लगनी जा ओहो तो मान लो कि आदमी के व्यवहार मायने रखेला कि एथी मायने रखेला पैसा कौड़ी मायने रखेला दोनों चाहिए पैसो चाहिए व्यवहार चाहिए देख लो पैसो चाहिए व्यवहारो चाहिए अच्छा कर जौन करे के तारा कर हम तो समझाई बना समझाई माई के कतना समझाई भौजी के कतना समझाई लेकिन तू लोग समझे के बच के बात नहीं खे जानला जानू दिन तनियो करो का समझा जा बेचारी कहाँ से लेके आई देखो दिन भर खासा एकदम एथी भई रहता हई ना भइल हौ ना भइल आज दहेज ना के मिलल तक हमनी खातिर बड़ा दुख के बात बा तोरा खातिर बड़ा खुश के बात होई जा गेलो ए आदमी मर मर के शादी के खर्चा कइले चलो तोरा जा तारा घर के परिवार में तारा जौन करे के बा कर हमारा उसे मतलब नहीं के जानू समझाई बना आदमी समझाई हैं समझाए का बात तोरा नहीं के बुझात रे हैं कैसे कैसे पैसा कर जुगाड़ भइल कैसे का भइल लेकिन सुंदर रहा से हो जाई सुधर हो खा कुछ लेके अपना नजर से मत आई लोग भाई मत तो कौना खातिर हुआ आइल बिया अरे फुआ चल खा ले हैं सत्ताइल का वालू जा तोरो नहीं के बुझा छोटे तोरा चाचा के नहीं के समझावे के हैं तो हम कहेंगे का समझाई जब जे तारा है एगो भतीजी बड़कियो भौजी के एगो लड़की बिया उनकरो नहीं के बुझात कि आज गो नहीं इनकरा पर करब त कल उनकरा पर ना होखी ज्यादा मायगा भइल बा तो लेके जा अपन नजर में ओकर हम मौज रखी है रहबू हम काहे खातिर रखब हम काहे खातिर के रखब बात लागत हम लइका बाई हम नहीं करे से बियाह शादी करबन कुनकरा का हम रखम कि तू कइले बाड़ा कहने फुआ कहती है चाचा हैं तरह सब लेके पढ़िए का पहले बहुत ठीक के नु कहती है त कहवा वो लोग सुन लो हेलो हमरा से बर्दाश्त ना होई जब जन जन कहले भी कमाओ कर नहीं के पड़ी मतलब नहीं के वो ठीक कहती है जन कहती है फुआ ना तन कर चाचा अपने मन का करत ना तब बढ़िया से मैं तारा के दादी बता मन का करिए मन मौगी के खुला छोड़ चरे खाती बोल हां नहीं कि ने कह चरे खातिर ओतने भर कहा था कि जितना तू कर सका उ कर सका हम जितना बुझाता हम उतना करते नहीं समझ लो अब तू ज्यादा दिमाग मत दे हां दिमाग नहीं खिलागा करत रह उठने तो लगलो है उठ के भागा ताड़ू यो भतीजिया बहुत एकदम अच्छा बेहर लेखा बिया कहने काहे दीदी जी हमारा संग ऐसे करतनी इतना काम धाम करतनी तबो बुझातन घर में कि नामे नहीं खे हम तो बोलहू लायक नहीं कि जब मर्दे हमारा अपने हाथ में नहीं खन तो दूसरा से हम काहे उम्मीद रख सकिना का कुछ कह सकिना एगो बुझिए जी बाड़ी नु जौन बेचारी हमरा के इतना समझतड़ी बुझतड़ी लेकिन उनकरो के तो हमारा वजह से सब कोई गलते समझता हम ये उनका से कॉल सोचतनी कि को दी कि जाए दे पूछे हमारा चलते कोई से बिगाड़ मत करी रुपये पैसा आजकल सब कोई के भइल बा त रुपये पैसा ओकर रिश्ता नाता से बढ़ के आजकल दुनिया में रुपये न बा कहां तबे जाने न केने हमर साड़ी लुगा रखल बा दुआरिया पे का बैठल रे हां और किनी जगह नहीं के बैठे के दीदी तो अपने घरवा के दुआरिया पे नु बैठल बनी तो जरूरी में तो नारे खाली खावल बा घरवा कि ना यार से लेके आई रहलिस हां
और के जगह नहीं थे आई बैठे के टाइम हटे तोर लौकत नहीं कल पर देखता का ना हो बर्तन पड़ल बा हो अखिया से नहीं खेलौकत कहे के पड़ी खाए के बार नहीं कहे के पड़त दीदी हम कहले ना कि ऐसे ही हमरा के घुमरी अनहारी लेखा आवत जन्नी कुछ का कह जा प्रचार कर दे प्रचार चालू और कि नहीं खिजा खाना दे हम मैं तर डरा हम छोड़ा दे जान जाइगा कोई से हम कुछ ना कही ना दीदी तब हमरा के काहे गलत समझी ना जा हवा पी के जिया तोरू बिना खइले हां का तो कुछ खइले नहीं की आप कितना खइबी रे हमनी के का खइबी तो ढीर में आगे लगा रहता हमेशा 24 घंटा हम कहाँ कुछ कहता नहीं दीदी आप ही लोग तो कहता नहीं हमरा से मान ली कि हम गरीब बनी हमारा घर के ना उतना दे पहलन जाए तो मैं हमार गलती बा आप लोग पहले देखे गोई रही जानू कि का हमारा घरे बा का ना देखे तो गोई रही तो तोर बापवा काहे बड़का बड़का फेकले रहल तोर भाईवा काहे फेकल सन बड़का बड़का कि हमने के अपना तरफ से सब कुछ देम जा रहा सबके बोले के मुंह ना रही कहे के ना पड़ी कुछ तो आ देवे के बरोनी के टाटी लग गइल तो का नहीं गंज दिले अपन औकात से तो बेसी बढ़ के कह देले बड़न जा दीदी कौन चीज देले बड़ा सन का देले बड़ा सन रे अभी दीदी हमार बियाह में के कर्जा ली होल तो अभी तो भराइल नहीं के रोरा कैसन बात करो तनी का कहल चाहते हमने के जगह भर दी जा हैं काहे के भीख मांगा बेटी जन्मैलस जब सत्य ना रहल त ले जा कोले भगा देवेला बेच देवेला ले जाके कोठा पर तोरा के काजर चल तब तक कहसन कि ना हमरा काहेल के मंदिर ले कर लो जे मंदिर ले त ना हमरा दुआर पर बारात आवे के चाहिए हमर दर देत बाटे उ लोग के सहवक रहे कि एगो हम बहिन रही अरे सूर्य देव तू धक्का दीदी अबे छोड़ी तू तू कहता तारा लाज नहीं लागत भौजी पैसा खाए के ददी का हो न चुप रहबू तू कहिया एक गज के रोटी खाता जा भइयो के फर्क रखले बाड़ू जा तारा के दियाल लेखे फ्री में हो गइल बा ऐसे ही ससुई हाथ पर रखले अतना दियाल बा नोट सिखा पड़े वो लोग का पाका कइले बाड़ू देखा तू हमर से मुंह मत लगा जलू ना उ लेके नहीं हो ई सिखैले बिया का तारा के ओकरा के सिखैले मत मार ले बिया करे सिखैले बड़ी हमरा के बात रे का खाओ मत पला जानू ना हमरा गति मत लड़ी तो तू बीच में मत बोला नीलू ना सब बिगाड़ हो जी हमारा तारा जान जी हां कर करे वाला भल बाड़ू ना जानू हो का चलते अरे का चलते अपन तो देखा दे के दूसरा के कैसे कर रखले बाड़ू आज के बाद ये तारा के पूछी हम ना पूछम समझ जाइयो मत पूछ ना पूछम इनका सबक साधना हो तो टप से नहीं कहले भौजी हाय निकला तो हाय दे दो हाय दे दी ना आ जाओ तो एकर पछ लड़े आय पूछी है तारा के पागल हो भौजी हम जाना तानी कि हमारा भौजाई के माई के भाई के आंख पर पैसा के पट्टी बंधा गेलो कोनी खातिर पैसे सब कुछ बटुए लेकिन हमरा खातिर नहीं के भौजी हम तो हर समस्या समझ सकत नहीं हमरा खातिर अपना माई बाप भौजाई भाई से बिगाड़ मत करी मुझे पागल हो भौजी जैसे हमार शौक सर धरे अपना ससुरा को नहीं तो सोच रहे कि हमरा कहीं से को सोची तोरो शौक सर धरे लेकिन तू चिंता मत कर हम माई के जरूर समझे तू घर में चलो भौजी इन लोग के बात के बुरा मत मानल कर तू चल सब साला एके पढ़ा पढ़ल बाई से जो नहीं बैठे था का रे तो हंसे मत कर हौसे मत कर ये कहा के नियम भैया हैं जो तोरी के मुंह होता है बात तोरी के मामर मौकी के राखस हमरा मतलब मैं मान सुनै खे जो कुछ ले दे के आइल ही दिखे तो मतलब का करे का के मतलब ये बा ना तो दोसर बियाह कर बुझाइल ना उ घर में ना रही जब ओकरा बाप के जुरबे ना हटबे ना कल तो काहे खातिर हाथ ना पाए तरह पड़ल आ तो बतिया माई सोचे तनी आई भाई बहनिया भी आई का फुटू फुटू बोलती रे ठीक बोलतिया बोली ना बोली ना ओकर बोलते ऐसे ओकर इथी होई ओकर रवाई पे मोहातिया ऐसे बोलतिया ओकरो के लात देम न तो जान जाई ना जानलीस क्या कहतर कहां तक चले की हम कह देतनी ओकरा के केहू तरी घर ले निकाल दे बुझाइल ना ओकरा से तोरा ढेर लस्तागा नहीं के लगैला के जरूरत हम तो ये बतिया माई सोचे तनी कसम कोनो हर हल में निकल जाओ ओकर तो ओकर बाप कहला त हई देब हौ देब हइसे देब का देले बा बोल ना भिख मांगवा का देलस का नहीं खिला जी होत का यहाँ के काजी क्या करा जी बियाह के और कौन ची के बियाह तो रजिया वइले बानी हम कहत कि बियाह ना करे कहतर सुन माई एक बात सुन ले अब के आली पैसा इतना ले कोई पहले ही पैसा ले ले के बा इना की बाद में दे मारो में दे ग्राथी में दे उ सब बाजार ना हमार हितई नतई में ढेर लड़की वाली सन बुझाइल करावाओ भौजी तो तू तो दिया सन नीमन से अब तू तो गाड़ियो दिया सन रौरा के ओकरा मुंह में ऐसे बाहर निकली ओहो हम निकले समझे हमरा हम निकल गइल बानी बस माई का आशीर्वाद रही तो दोसर बियाह हो जाई
निकल राती त राती खन जाती जी ओकरा घर में आई माई के भरम में डल लेबानी घर में जैसे कमल प्यार मोहब्बत करता नहीं हम नतिया के ओकर मुहावा देखे जाता ओकर मुहावा नहीं की देखल है अरे सूता ओही दिन माना कोई न जेरे न जका जे को ओकर घर में जाके पलंग पे गद्दा पे सुते के गुल बाबा ठीक बा गद्दा तो नहीं कसन देले मुंह बोले रहत गद्दा पे सुतब त ठीक बा हम सूतम भाई खरिया जवन मेहरारू के नु ससुरा में मरद मान जन ना करी तो ना टिकी चल जाई सोचती सब दुख देता तो दे सब मर्द ठीक बानू यही से तो का रे हे जा करले रे हे का करले रे का करले रे हैं बोल रे मैं का करले है बोल कान अल कोई बोल के सुने का करले है तोरा के कहलसा अगर तोरा घर में रहे के बा अपना बाप दादा ले दहेज मांगे के बा अगर घर में नहीं के तो चल घर छोड़ नहीं के दहेज के काम चल निकल निकल अपन बेटा के बियाह करब दोस्त देखत रहिए बुझाइल ना काता कतड़े रे काता कतड़े का में रहन दे कतड़े तू ही हमर माई बन गुलू का बियाह शादी कर देने पोस पाल के तो जन्मा के तो कहीं घर के मालकिन बन का कद में चुप रह तू ऐसे ही हमर से लड़ा रही है बिना देख रहे मतलब लो काहे न दे देलू भगवान तोहरो के बेटी दिल बन जानू ना हां का हो जाई बेटी तो कथी रखुआ क्या ना कह रे झोटा कबार कर ओए झूठा कबारे ले तोरा लाज लगता रे पैसा सब कुछ खेला देख जे पैसा ले पकड़ का हाल बटुए काल बा जैसे हमरा के देले बाड़े ओ कहते को टका दे के भेजले बानी हमर सास ससुर के पेट नहीं के वो लोग हमरा समझ ते देबे ना हां अच्छा उतना दे देले बनी चल भाई क्या कर दिया रे बहिने खरा मार दे घर से जंतर हम लोग करे के तैयारी हम ऐजे रहो के हां अच्छा का है अब तो भी ससुर अपन मांग धो देम कहता नहीं अगर ही चल जाइहन तो मैं को के उतना कल जाला जितना ते करत आड़े सोच कि तू एगो बेटीए बाड़े अगर आज ही तोरा संग से करे तो तोरा कैसा लागे बाबूजी से करतन तो कैसा लागे तोहने के करते बस निकर के भड़का के रख ले बाउसन अरे वो का बुझियन उनका के त मरद के सुख मिलत अटे मोर संगे खुश बाड़ी हां अपन जीवन जिनके जी ले बाड़ी कहतिया हाय त एल बेना 4 दिन के इनकर शौक श्रद्धा नहीं के इनकर सपना नहीं खे तनी के लाज लागत रे ठीक कहत रे मुचिया हमरा से गलती हो गई एक कन्या हमरा के माफ कर दो हम ना जानत रहे हमरा आंख पे दहेज के पट्टी बनाई रहे आ ओकरा आगे हाई बड़ कैले रहे सब मेरा हाँ कुछ गलती ना रहे देखी जी हम तो अरोरा तो हमर पति नु हम साथ फिर अरोरा संग ले जी मरे कसम कइले बानी सास गोतनी होई जाई है सबके तो मतलब ई है कि हमरा के बोल डांट सकी ना जा लेकिन रो हमरा के ना समझ नहीं पैसा के पीछे भाग हाय पैसा का देख लालच समय रहे करा के पैसा तिलक चाहिए चुप रह दे जे तना हो तक तो चल गई नहीं क्या हमरा बदले दोसर बिया करे के तैयार हो गई जी बताई त हमर जगह दोसरा के दे में हैं कन्या जा आज के बाद तहार जगह तोरे भी रही समझ गेलू चल आओ ता चुप चलो घर में चलो कन्या जा भौजी अपू के एगो बेटी भाई भगवान मत करो जैसे हमारा संगे आप कहीं नहीं आती नहीं वैसा ही हो तो आपके जा भौजी ई सब ना बोल देला सब कुछ ठीक अरे पागल लड़ो अच्छू भौजी जैसे तो एगो बेटी दो बार बदल दे बा फिर फिट मार दी ना रहती तो सब कुछ बर्बाद हो जाए ना भौजी कुछ ही बर्बाद ना हो कि सुन ले ना समय से दभाग से देखो कि कुछ कबो कुछ नहीं के मिला वैसे ही सार समय रहे या देखो सारा मेरा मिले वाला रहे आज मिल कुछ गई कुछ बर्बाद नहीं के भाई अगर जे हम साफा खादी कैंसिल मार देती तो बर्बाद हो जीत लेकिन हम तेरा भी बानी नो बर्बाद ना होके दे चल भाई हमें रहते हुए तो कैंसिल कैसे मार सकता तारा चलो हम बारी तरह का पकड़ के आओ, ला रहे चलो। छाती ने से माई अभी से सब कुछ ठीक करके उनका के बेटी मान जा हाँ बच्चे